कारी बदरिया, ओ बदरिया, देख आवत ना, देख आवत ना। कारी बदरिया, ओ बदरिया। नहीं होता, किसी से बात करने का मतलब इजहार नहीं होता। और यूं तो हजारों से नैन मिलते हैं मेरे यारों, मगर हर किसी से प्यार नहीं होता, हर किसी से प्यार नहीं होता। और संगवारी हो, जब प्यार हो जाथे ना, मया हो जाथे ना, तो ना खाए के सुध, न पिए के सुध, न सुते के सुध। सुध रथे तो सिर्फ और सिर्फ मिले के सुध, अपन मन के मिलौनी ला एक नजर देखे के सुध। लेकिन संगवारी हो, मन में डर, लोक लाज के डर, समाज के डर, आखिर वोकर से मिले तो मिले कैसे? और तब एक जगह के तलाश होथे संगवारी हो, अइसन जगह जहां एक दूसर के सिवा तीसरा कोई नहीं होना चाहिए। और वही जगह के तलाश में एक जगह मिलथे संगवारी हो, जेन ला अमरैया कहे जाथे। और वही अमरैया के छांव में बैठ के मया के गोठ गोठियावत अपन मया ला सदा सदा के लिए प्रगाढ़ करे खातिर एक अइसनहा चिन्हा, जेन ला मुंदरी कहे जाथे, मुंदरी के चिन्हा देके अपन प्रेम ला सदा सदा के लिए अमर करना चाहथे। और कहे भी गे संगवारी हो कि मया में जीना, मया में मरना, मया में जीना, मया में मरना, मया बिना सब सून। सगरे संसार म प्रेम अमर हे और प्रेम के बिना एक पल भी जीना बहुत मुश्किल हे। इतिहास गवाह हे संगवारी हो कि जेन हर ये दुनिया से लड़िस, वही ला प्रेम मिलिस। लैला, मजनू, हीर, रांझा, सोनी, महिवाल, ये मन प्रेम के खातिर अपन प्राण तक ला दे दिस और उकर प्रेम सदा सदा के लिए अमर हो गे। लेकिन संगवारी हो, एक प्रश्न भी छोड़ बैठिस कि का दो प्रेमी ला प्रेम करे के अधिकार नहीं है? का दो प्रेमी ला अपन प्रेम ला पाए के अधिकार नहीं है? आखिर कब तक, आखिर कब तक ये समाज जो है अइसन दो प्रेमी के बीच में आड़े आही और अंत में दो प्रेमी ला ये कहे ला पड़ही कि तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे देंव। आखिर कब तक, आखिर कब तक ये इतिहास दोहराए जाही संगवारी हो? अउ अइसन दो प्रेमी बर अंत में हमला ये कहे ला पड़ही कि हंसती उनकी मृत्यु नहीं, हंसती उनकी मृत्यु नहीं, जो एक दूसरे के लिए मिट जाते हैं। और दुनिया में बहुत कम होते हैं जो प्रेम में अपना नाम अमर कर जाते हैं, नाम अमर कर जाते हैं। मेकअप रूम तक जाना चाहिए और ओकर बाद हंसत गुदगुदावत ये हमर कलाकार मन आप ला हंसाए और गुदगुदाए बर आही। एक बार चलो जोरदार जयकारा हो जाए, चूंकि सरस्वती मैया माढ़े रिहिसे, विराजे रिहिसे। बोलिए सरस्वती मैया की। लेवव इही आवाज के साथ ये मंच में होगा, जहां पर जो है हम अपने मंसूबे को पूरा कर सकते हैं, अपने प्रेम को पा सकते हैं और ऐसी ही चाहतों के साथ लोगों को, दुनिया वालों को लगाने का प्रयास करते हैं कि कल सुबह सूरज की किरणें लाल होंगी, कल सुबह सूरज की किरणें लाल होंगी, सफेद कफन पे लिपटी मेरी लाश होगी और ऐ जहां वालों, मुझको वहां दफन करना, जहां मेरी महबूबा की बारात होगी, जहां मेरी महबूबा की बारात होगी। और ऐसी चाहतों के साथ मौत को गले लगाने का प्रयास करते हैं, लेकिन दोस्तों, स्वर्ग भी यही है और नर्क भी यही है, इससे दूजा कोई और जहां नहीं है और कोई जहां नहीं है। और ऐसे दो प्रेमी जो कि प्रेम को पाना चाहते हैं, हम तो ऐसे दो प्रेमियों के लिए यही कहना चाहेंगे कि दरिया के सीने में डूबेगी मौज, दरिया के सीने में डूबेगी मौज, मौजों की मार से साहिल न टूटे, और टूट जाए सब कुछ मेरे मालिक, मगर कभी किसी का प्यार न छूटे, कभी किसी का प्यार न छूटे। प्रेम के एक अनूठे आयाम को, प्रेम के एक अलग आयाम को जनमानस के मानस पटल पर रखने का प्रयास छत्तीसगढ़ी लोक कला मंच कारी बदरिया का। और ऐसे दर्द भरे गीतों को आप सब तक बहुत ही अलग अंदाज में पहुंचाने का काम कर रहे थे भाई राजेश कश्यप। और तभी तो कहा जाता है कि कोई गीत नहीं गाता, कोई गीत नहीं गाता, गीत अधर पर आ जाता है। और जिसके दिल में दर्द अधिक हो, वो उतना ही मीठा गाता है, वो उतना ही मीठा गाता है। एक बार सभी के सभी हाथ उठा करके भाई राजेश कश्यप के लिए तालियों की गूंज दे दिए गए। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और संगवारी हो, अब अइसने गीत संगीत से आप मन ला ये दर्द भरे गीत से बाहर निकाले के प्रयास संगवारी हो। और अगर कोनो ला अइसनहा अगर मया हो गए हे, बिल्कुल अपन मया ला पाना ही है, तो कहे जाथे कि मया ला जतका जल्दी हो सके इजहार करना भी जरूरी है। और अगर मया के इजहार करे में कोई देरी हो गए संगवारी हो, तो बात वही हो जाही कि वो गाती रही, मैं गुनगुनाता रहा, वो गाती रही, मैं गुनगुनाता रहा। और दूर ही दूर से आपके लिए तारों का दस्तूर हो, खुदा करे, खुदा करे आपके लिए तारों का दस्तूर हो और खुशियां आपके कदम चूमें, गम कोसों दूर हो, गम कोसों दूर हो। एक बार जोरदार ताली के गड़गड़ाहट दे दो संगवारी हो एकर सम्मान में। और आवो संगवारी हो, पुनः जो है मंच सजाथे आप सब ला हंसाए गुदगुदाए और एक सुंदर से संदेश के लिए। वाकई में संगवारी हो, कलाकार जो होथे ओकर जीवन में चाहे कतको विपत्ति रहे, कतको कष्ट रहे, लेकिन अइसन मंच में जब भी आथे ना तो सिर्फ और सिर्फ आप ला हंसाए और गुदगुदाए के ही काम करथे। कहे जाथे संगवारी हो कि कलाकार के जीवन में चाहे कतको जहर रहे, लेकिन आप ला जब भी बांटे के अवसर मिलही ना तो सिर्फ और सिर्फ अमृत ला ही बांटे के प्रयास करथे। और तेकरे सेती अइसन कलाकार मन ला नीलकंठ के संज्ञा दे गे हे संगवारी हो। वाकई में संगवारी हो, कोनो ला हंसाना और गुदगुदाना ये छोटे मोटे काम नो हे। तभे तो अइसने कलाकार मन बर कहे जाथे ना कि अपने जख्मों को भी आईना बना लेते हैं, अपने जख्मों को भी आईना बना लेते हैं आपको अपना हंसता हुआ चेहरा दिखाने के लिए। और इतना आसान नहीं है खुद का तमाशा करना, कलेजा चाहिए औरों को हंसाने के लिए, कलेजा चाहिए औरों को हंसाने के लिए। और वाकई में संगवारी हो, अइसन कलाकार जेन हर ये गांव में भी एक से बढ़कर एक कलाकार हे, हम अइसन कलाकार ला नमन करथन संगवारी हो, जेन हर आपके अइसन कोहका गांव ला छत्तीसगढ़ नहीं बल्कि आसपास के प्रदेश में जो है उजागर करत हे संगवारी हो। और अइसन कला के धनी क्षेत्र गांव में जो है हमला आए के अवसर मिले हे, एकर लिए हम आप ला कोटिश धन्यवाद देवत हन। आवव, एक बहुत प्यारा संदेश खास करके हमर युवा साथी मन बर और एक सुंदर बात जो है हमर महतारी बहिनी मन बर। और निश्चित ही हमर महतारी बहिनी मन के संख्या बहुत ज्यादा हे, तुंहरो संख्या बढ़िया हेवे। चलो एक बार अपन आप के लिए ताली बजा दो संगवारी हो। अरे का बात हे, अपन बर थोड़किन ज्यादा बाजथे अइसे लागत हे। चलो बहुत बहुत धन्यवाद। और एक बार पुनः मैं निवेदन करत हों, ताली के गड़गड़ाहट के साथ में हमर कलाकार मन जो है ये मंच में आही, लेकिन